खून के कमी कहिके, अउ यदि तैं पियत रहे खून ला ओकर। अरे डेमचुल बेटा, मैं सीधा हंव ना, त मोला सीधा रहन दे। तीन पांच झन के, तैं चुपचाप जा बेटा एमे ले, नहीं तोर दाई ला अभिचे धमकाए हंव, अब तैं अपन पारी झन बुला। अरे डोकरी दाई, तुम तो गुस्सा हो जाती हो यार। अरे मैं इतना पूछे बस बर आए हंव, का साग रांधत हस आज ओ? अरे डेमचुल बेटा, अउ काला रांधबो जी? ये दे छोटकन जिमी कांदा पड़े हे, ओला तो रांधबो गा खट्टा मा। ओहो, त ओतना बड़ जिमी कांदा छह सात झिन ला हो जाही हो? अरे त का करंव रे डेमचुल बेटा, कुछु साग नइ हे, वही भर लास्ट बचे त का करंव? उरीद दार हर हवय, कोनो कति कोचाई के पत्ता नइ मिलत हे, इड़ा रांध डरतेंव त। अरे डोकरी दाई, बस इतनी सी बात। अरे मैं लेके आथंव ना रे भाई पत्ता वो। आई सही म डेमचुल बेटा, तैं लेके आबे रे? अरे हाँ हाँ डोकरी दाई, मैं लेके आहूँ वो। अउ तैं रांधबे ना इड़ा, त दू फर मेरे लिए एक्स्ट्रा रख देना रात कन के खाने के लिए। हाँ डेमचुल बेटा, हाँ बिल्कुल बिल्कुल, ले जा जल्दी लेके आबे रे, रांधबो, जा तो, जा तो। हाँ डोकरी दाई, हाँ। अउ बने उल्हा उल्हा ला लेके आबे रे बेटा। हाँ हो डोकरी दाई, एकदम कुंवर कुंवर ला लेके आहूँ, लेकिन बने छानबे नहीं त अति खजुवाथे। अरे हाँ हो रे, लेकिन ना तुमन महतारी बेटा मोर थोकन ज्यादा ज्ञान देत हवा, मोला ज्ञान दे के जरूरत नहीं हे। एको दिन मोर दिमाग खराब होही ना, त जलत लूठी म बेटा तोर कुले कुले ला झाड़हूँ मैं, बता देत हूँ। नहीं डोकरी दाई, नहीं हो, मैं इसने कहि डारेंव, तोर मन हे रे भाई। हाँ हाँ, ले चल जा, लेके जा। पगला गे डोकरी, तइसे लगथे यार, ते कर दई बता ना, कुले कुले ला मारहूँ कथे, अब फोड़ा होही त। ते जाथस ते नावा रे। जात हूँ, जात हूँ, जात हूँ। या, एला कहिथे कोचाई के पान। अब देख मैं कतना कन इड़ा ल दबा के झेलहूँ तेला ते कर दई, एक कति ले तुर्री मारही अउ एक कति ले गबर गबर खाते रहूँ। वाह डेमचुल भाई, मैं ह बताए हंव तोला, तैं ह मोला भुला गे गा। अरे टेंगना भाई, तैं काबर फिकर करथस यार, मैं तोला भुला जाहूँ यार, अइसे हो सकत हे? नहीं, बिल्कुल नहीं। अरे वाह डेमचुल भाई, का बात हे, एकदम दबा के खुश दिखत हस। अरे टेंगना, आज खुशी के बात हरे रे, काबर कि हमर डोकरी दाई हा आज इड़हर साग रांधही, तेकर दई मजा आ जाही भाई। त डेमचुल भाई, हमला नी बलास गा, हम तोर बचपन के दोस्त हरन, आई डेमचुल भाई बला लेबे न गा। ना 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 बेटा, हम कोई नी बलान, हमर डोकरी दाई मना करे हे। ए डेमचुल भाई, ए डेमचुल भाई, बला लेबे न गा, हाय हमर दाई ह एक साल होगे इड़हर नी रांधे गा, हाय बला लेबे ना। बला लेबेन डेमचुल भाई, बला लेबेन गा, हमरो गा कुकरी चुरही ते दिन तोला बुला लूहूँ। नको, बला लेबे डेमचुल भाई, बिल्कुल नहीं। बलाबे धन नहीं रे सारा, नहीं तो तैं ह। बलाहूँ ना रे भाई, बलाहूँ रे, इतना का गुस्सा था जे, बलाहूँ रे भाई। देख नहीं, बला लेबे कहत हंव त बड़का भाव खात हे भाई। नहीं खांव रे भाई, भाव नहीं खांव, नहीं खांव। बलाहूँ रे भाई, बलाहूँ रे। अब तैं ह का, तोर ददा घलो बलाही मोला। अरे भाई, मोर ददा ल भेज दिहूँ तोला बलाए बर, हई। ए, नहीं, नहीं, डेमचुल भाई, तोर ददा अति बकथे, मोला मत भेजबे ना, हई। नहीं, नहीं, तैं सब इच्छे कहे ना, तोला का तोर ददा घलो बलाही कहिके, त मोर ददा सब बलाही बेटा अब तोला। ले ना डेमचुल भाई, छोटे भाई ए कहिके माफ कर दे ना गा, हई। माफ कर दे कथे गदहा, नहीं तो अगर आने कुछ देना रे बेटा तैं ह, त मुड़ी ह तोर पता नहीं चल चबी त कट। हाँ, हाँ, डेमचुल भाई, आत हंव, आत हंव, मैं जानत रहेंव डेमचुल भाई, तैं कतनो कुकुर सही भूंकबे, लेकिन मोला खाए बर मना नी करस कहिके। आत हंव, आत हंव भैया। अरे डोकरी दाई, अरे कै घंटा में तैं साग ल रांधबे वो, आके पूरा बइठ गे हवय। अब तैं कब रांधबे बता तो, एक तो सब कोई ला पितर भात खाए बर बुला लेथस, अउ कुछु चीज के तैयारी नी करत तैं ह। अरे डेमचुल बेटा, होगे रे, होगे तैयारी। ये दे साग ल अलग से निकाल के मढ़ा दे हंव, एला लेके जा, तब तक इहू साग ह चुर जाही। अरे वाह डोकरी दाई, तैं साग ल पहिली से निकाल के जुड़ो डारे हस ओ। मैं ह नहीं देख पाएंव डोकरी दाई। त कहाँ ला देखे ले पहा रे बेर्रा हो, कान नाक तो फूट गे तुमन के, त कहाँ ले देखाव मिलही तुमन ला? बा डोकरी दाई काम करत धन नी करत हे, बस दिखही आँखी म तुमन के बटबट ले। नहीं डोकरी दाई नहीं हो, का हे ना, मन आत एकदम चिल्लावत हे, भूख लगत हे, भूख लगत कहिके, त एकर खातिर मैं गुस्सा पाने डोकरी दाई, क्षमा कर देबे। क्षमा कर देबे करत हे। अरे बेटा, महूँ दिन भर रांधत हंव रे, महूँ ला कुछु कहीं लगही धन नी लगे, बता ना। अरे हाँ डोकरी दाई, हाँ, वो माफी मांगत तो हंव, अउ का करों, घुलन घुलन के पाँव परों कि बेट बता तो। नहीं बेटा, नी लगे रे, नी लगे। ओकरे बर डोकरी दाई, मैं बिना मतलब के नी गुस्साए हंव वो। अब खवैया आए मन ते मन जल्दी जल्दी कहत हे, कोनो काम करे जाबो, कोनो सुतबो, अइसे कहत हे, त कइसे करों बता ना तैं ह। हाँ डेमचुल बेटा, समझत हन रे, समझत हन। वइसे डेमचुल कोन कोन आहे रे बेटा? अउ कोन कोन आहे डोकरी दाई, तैं जेन जेन ला बलाए बर कहे रहे, तेन तेन ला बलाए हंव। अउ डामर ला रे, डामर ला बलाए धन नी बलाए बेटा? अरे डोकरी दाई, तैं ह नहीं जानत हस ओ, डामर अउ टेंगना ला बलाए या मत बला, जान भर डारिच ओकर घर खाना बनत हे कहिके, त वो मन तो दौड़ के अगुआ के आ जाथे। हाँ, ये बात तो हे रे बेटा। त साग मा कुछु काही रांधत हस का वो? नहीं डेमचुल बेटा, कुछु नहीं रांधत हंव रे, ये दे ना, ये साग ला जुड़वात हंव प्लेट मा, अउ करिया में हे तेला घर मन बर रख देत हंव, अउ भांची ना या फेर खंगही ती मा के लेग जाबे तैं ह। हाँ डोकरी दाई, हाँ, पहिली आए ते मन ला खवा पिया लेथन, तेकर बाद हमन खाबो जी। हाँ डेमचुल बेटा, ओकरेच बर कहत हंव रे मैं ह। ले जा बेटा, जा लेग जा, हे। हाँ डोकरी दाई, हाँ लेगत हंव, लेगत हंव। अरे नाना ना जी। अरे हाँ भाई, बस बस 2 मिनट यार, 2 मिनट रुक रुक, आतेच हंव। जा डेमचुल बेटा, जा लेग जा, लेग जा। डोकरी दाई, अउ साग जुड़ो दे रहिबे। हाँ हाँ, जा जा। चला, साग ह तो चुर गे, अब बस खवाच बस बचे हे। एक घा पितर भात ला खवा दिन, ओकर बाद सब काम ला करके ना आराम से सुतबो साले ला। तो ए डकारी का चीज हरे? अरे रुक ना रे भाई, रुक ना रे, नानहू रे, नानहू, तैं काबर फिकर करथच रे? अरे डेमचुल बेटा, जल्दी ले आ रे, महू ला अंते ना किचन करे जाना हे। अरे हाँ महाराज, हाँ, लेकिन भुइयां मा थोड़ी खाहू जी, तुमन बर केला पत्ता तो बिछान देवा मोला। अरे हाँ डेमचुल बेटा, बिछा बिछा। ले ना त जा डेमचुल भाई, का बखड़े, जा जान जल्दी बिछाबे, भूख के मारे पोटा कांपत हे मोर। अरे हाँ हो रे, नानत हों, नानत हों। अरे जा ना यार डेमचुल भाई, का बर टाइम पास करथस यार, भूख के मारे पोटा कांपत हे, जा, जा ना डेमचुल भाई। देख साले के नौटंकी हे ना, अउ जादा रथे। नानत हों रे, नानत हों। सब कोई ला हो गे ना पतरी हा? हाँ, हाँ, डेमचुल बेटा, सब कोई ला हो गे। ले जा, जल्दी, जल्दी खाना लाना तो। हाँ, हाँ, महाराज, हाँ, लेके आतेच हन। अउ टेंगना भाई, बनेच भुखाय हे, तइसने लागत हे यार। अरे डामर भाई, मैं काली के जान डारे रहेंव, आ डेमचुल भाई मन ह पितर भात खवाही कहिके, ओकरे बर तो मैं बिहनिया कन के नइ खाय हंव, तेकर दाई भूख लगत हे यार। मोरो हाल वही हे टेंगना भाई, महू नइ खाय हंव यार बिहनिया कन के, अति जोर से भूख लगत हे मोला। अरे चल बस 2 मिनट के बात अउ हे, तहाँ तो भात मिल जाही ना। अरे हाँ टेंगना भाई, बने कहिथस यार, अब बस 2 मिनट अउ तहाँ तो मिलही, दबा खाहूँ मैं, देखबे तेकर दाई इड़हर साग म। ओकरेच बर तो महू आय हंव रे। टेन टेन, तुमन के इंतजार खतम हो गे, आगे तुमन के इड़हर साग, साग, साग। दादा डेमचुल भाई तेकर दाई। आय, मस्त कहरत यार। अरे, हमर डोकरी दाई बनाय बेटा, डोकरी दाई हा। हमू खाबो। अरे, खा लेबे, खा लेबे। हमू खाबो डेमचुल भाई। अरे, टेंगना ती म झन आ रे भाई, खपला जाही रे। दे ना डेमचुल भाई, दे ना, थोकन खाहूँ गा, दे ना। अरे, हवे, हवे, देत हंव रे, देत हंव रे, छोड़ ना रे। दे ना डेमचुल भाई। अरे, गदहा नहीं तो, ले बेटा, खा दे रे ना। अरे, मोर गलती नो हे गा। तोर गलती नो हे, भूख म मर दन साले, नहीं तो दिमाग खराब कर, मार साले ला।